मंच उप्पर विराजमान वीसी साहब, जवान साहब, मैडम एचओडी शिवदेव जी, जवान साहब, इ'नें सभनें दी इजाजत कन्नै में जेह्ड़ा पर्चा निक्का जेहा लिखे दा, एह् बाकी आह्लें लेई जाएओ, में बड़ा खु'ल्ला खु'ल्ला लिखना। सानट, डोगरी ते कुंवर बजोगी। कुंवर बजोगी दे सानटें पर गल्ल करने थमां पैह्लें आओ मुख्तसर जेही गल्ल सानटें पर करी लैचै, तां जे अग्गें सौख होई जा। दोस्तो, सानट 14 सतरें दी इक ऐसी कविता ऐ जिसदा अनोखा शिल्प सदा कवियें दे आकर्षण दा केंद्र रेहा ऐ ते जिसदे च समें-समें पर नामी शायरें उस्तादी दसदे होई काटां कड्ढने दियां कामयाब कोशशां कीतियां, जिंदे च पेट्रार्च, शेक्सपियर, स्पेंसर ते मिल्टन दे नांऽ टकोह्दे तौरा पर लैते जाई सकदे न। सानट दी बूंद इटली च 13वीं सदी च पेई मन्नी जंदी ऐ ते इसी प्रेम कविता दे तौर पर मान्यता दित्ती गेई। जि'यां शुरुआती समें च गजल गी बी अपने महबूब कन्नै गल्ल करने दी गै सिनफ मन्नेआ गेआ, पर बल्लें-बल्लें ओह् आम लोकें दे जज्बातें दी तर्जमानी करने च सारें कोला अग्गें आई खड़ोती। इ'यां गै सानट दे विशे बी विस्तार पांदे गे ते कन्नै गै इसदे तकनीकी रंग रूप बी बदलदे गे ते एह् पश्चिम यूरोप दे लखारियें दी मनपसंद विधा बनदी गेई, खास करियै अंग्रेजी दे लखारियें दी। अंग्रेज की जे हिंदुस्तान उप्पर बी हुकूमत करियै गे ते अंग्रेजी शिक्षा दे माध्यम कन्नै अंग्रेजें असें हिंदुस्तानियें गी बी सानट पढ़ाए, पर इसदे बावजूद असें सानटें गी अपनी लेखन विधा दा लोकप्रिय अंग नेईं मन्नेआ। इ'यै कारण ऐ जे भारती भाशाएं च अजें तकर सानट अपना कोई स्थापत थाह्र नेईं बनाई सके। हालांकि हिंदी च त्रिलोचन शास्त्री जैसे बड्डे पाए दे कवि ने बी सानट लिखने दी कामयाब कोशश कीती। जि'यां कि पैह्लें गल्ल कीती जाई चुकी ऐ जे सानट दी बूंद 13वीं सदी इटली च पेई ते जियाकोमो दा लैंटिनी गी इसदा जन्मदाता मन्नेआ जंदा ऐ। सानट इटैलियन शब्द सानेटो थमां वजूद च आया, जिसदा अर्थ लौह्की ध्वनि, गीत जां कविता ऐ। पर एह् लौह्की कविता बड़े पक्के ते सख्त नियमें च बज्झी दी कविता ऐ। हालांकि इसदे च तजुर्बाती तौर पर इसी सौखी ते सरल बनाने आस्तै केई फेरबदल कीते गे, पर फ्ही बी एह् रिदम ते तुक दे कड़े नियमें कोला आजाद नेईं होई सकी। जि'यां विशे च परिवर्तन औने दे बावजूद गजल बी शिल्प दे बंधनें कोला आजाद नेईं होई सकी। हालांकि गजल गी लेइयै 20मीं सदी दे 7में 8में द्हाके च खु'ल्ली गजल ते इक काफिया गजल जैसे प्रयोग होए, पर सानट च इस चाल्ली दे प्रयोगें दी कोई भाल नेईं पौंदी। शुरुआती सानट पेट्रोर्चियन सानट दे नांऽ कन्नै जाने जंदे न। इटली दे शायर पेट्रोर्च ने सानट गी दो पैरें च बंडियै लिखेआ। पैह्ला पैरा जां हिस्सा अट्ठें लाइनें दा ते दूआ छे लाइनें दा। ते उसदी तुकांत स्कीम इस चाल्ली रक्खी, ABBA, ABBA, CDE, CDE जां CD, CD, CD। मतलब पैह्ली ते चौथी लाइन दा काफिया ते दूई ते त्री लाइन दा काफिया आपूं चें मिलै ते दूए हिस्से दियें छे लाइनें च 9मीं ते 12मीं, 10मीं ते 13मीं ते 11मीं ते 14मीं लाइन दा काफिया मिलै ते जां फ्ही 9मीं, 11मीं ते 13मीं, 10मीं, 12मीं ते 14मीं लाइन दा काफिया मिलै। एह् इक पेचदार तुकांत स्कीम ही, जिसी शेक्सपियर ने सरल ते आमजाम बनाया। शेक्सपियर ने इसी 4-4-4 ते दो लाइनें च बंडियै इसदे चार हिस्से करी दित्ते ते तुकांत स्कीम इस चाल्ली रक्खी जे तौले पकड़ च आई जा।